भैया भी फोन करके कह दे कि भैया हम ये दीदी बने तो भैया क्या कहिए कहन कि तोहरा के हम बियाह करनी यही खातिर। हमार तो एकदम किस्मत फूट गई। हम करी तो करी का एकदम से सुबह से हम एक दाना नहीं घी खैल। आज 2 दिन हो गए। सोचा तन कि अब फोन करेला ना फोन करेला लेकिन वो कहे कि एक बेर फोन नहीं खन करत कि कैसन बिया हमार मेरा रू कैसन नहीं खेत। हमार तो एकदम से किस्मत टूट के एकदम नहीं हो गई। का हमार सपना रहे कि हम लोग एगो घर परिवार अच्छा मिले मगर का सब सपना हमार चूर हो गए। उनकर घर में चिंता बाटे कि गेहूँ चावल काऊ बना के खाए कुछ तो रख ले नहीं की। जब रहा तदिन तो हम बना के खेबे कैनी। हम केकरा घर जाई मांगे खाती हमारे तो कुछ बुझातो नहीं कि भैया वालन तो बहरे वाला उनको भी फोन करी का करी मगर सोचेन के ओकरे के हम बियाह कर देनी भार बोझा हटा देनी तो हम भाई से मांगे जाई कबो न कर सकी न। आखिर करी तो खरी कल तो दीदी घर से मांग के लिए रहने झूलन में दीदी घर से आज हम केकरे घर मांगे जाए। अगर भैया भी फोन करके कह दे कि भैया हम ये दीदी बने तो भैया क्या कहिए कहन कि तोहरा के हम बियाह करनी यही खातिर कि रात दिन तू हमरे घरे गिरा रहा भाई कि ना हम भैया भी फोन ना कर ना भैया के जाए वो से बढ़िया बना कि हम जाते ममता दीदी घर मांग के कुछ खा ले वो से बढ़िया क्या कर कैसे बगैर फोन करे बेला वो फोन ना कैला ना तो हम फोन लगाए। अब मैं बात बता कि देखी जी घर में ना नून बा ना तेल बा ना कुछ बटे घर में एकदम खैला खेले बिना हम मरत कम से कम तरह हमरे के पैसा कम से कम चलो बाहर ले तो नहीं हां शाम होई गेल त बक्सर भी तोरल बनी आ दीदिया हमर बक्सर ही या अब का करम शाम होई गेल तो ओकर भी रोज कम की दीदिया आवत रही बाहर ले तो लेट हो गेल। आज बरेजी तब रह जाता नहीं अब कल सुबह होते देव को लेके गावे निकल गए चलो जाता ठीक है। आज भर के तो खर्च मिलल लग गई नहीं तो जाते बर्तन माज लेने माज तो के बनाई इतना फोन कैनी मगर फोन ना उठेला कितना निक गई बाला उनकर चिंता बाटे कि कैसे हम परिवार के छोड़ले बनी हैं या क्या दिया गोला बाबू है तो अब का था बाहर से आ गेलो ना एको बार बकर फोनो ना कैलो ना फोन मोबाइल गाड़ी में तो स्विच ऑफ कर दे। हां अच्छा चलो छोड़ो दबाई का पानी में चला पिए लेके आओ त ना ना रहा पानी पी तो ई कोनी घर बतैला कि जातन दीदी घरे अब रात हो गला ना हो गला शाम हो गला तो कहले चलो तो दीदिया बक्सर रहले चल दीदिया के घूमो ले छी बेटे हम बनाओ त ना बाबा जब निकल जाओ छी बेटे हम खाना ना कुछ बनाओ देन तारे खातिर का करी हम सोचले कि बहनोइया घर बना दे लोग हितावा देह तन की पूरा ऐसे कहले बा का बाकी सारा दारू पिए में खर्च कर दे कुल पैसा तो का घर बनवाई साला ठीक से के बोइए क्या लो रखा तो किला आखिर बदलाव का कहियो एकदम पागल इंसान खाना ना भाई खाए लोगल की अब खाए अरे खइले बोला जे हम दाल बता सच बता दाल नहीं ये के लागी का है ना ज्यादा माइले शिकायत मत करियो शिकायत क्या करबो जब जानते बन कि बहनोइया साला ओइसने बट ना या बताओ हमर करम फुटिए ना गइल अब झकते ना बानी आज 6 महीना हो गइल बाहर गइले एक दिन ना पैसा भेजैलन कम से कम तो उनकर चिंता बाटे कि कैसे मेरा होई तो कैसे ना रहत होई ना खर्ची बर्ची के कुछ के उनकर चिंते नहीं के उनकारा का बुझाई चल गलन बाहर तो उन लोग बियाह कर दल जैसे जाना तक कि भागत परात रहनी हो मत ना पूछल जा ना चल जा कोइले आय अब कपार तो गई तो बियाह के अब बताओ रात दिन तारा दुआरी गिरा रखता ठीक बा कि नून भात खा के अपना घरे पर रखता ठीक बा ये के चलते हम ना जाए ना चलो बिछा देता नहीं जो सुत रहा हां चल का कर रे बाबू ये तो जगह बस सुते के ये बिछाना भाई ना कोइलन कि छत पर तनी एगो छत पर नमाती ठीक बस सुत ठीक ना ऐसा लिया ओढ़ लिया ठंडा लगी तो
ठीक है। अब जितना में बानी उतना में करते बानी। हाँ चले जा तब दीदी चलिए गए शाम हो गए सुते द अब सुबह हो फिर तली कलम गाप जा तनी दी के भैया का कर लिया आइल बाटे एको बार ना बतैलस कि हर चीज ले आइल बानी बकिर हम तो देख सुत गइल ओ शिपा हो कितना पैसा ले ले बा कितना 6वें महीने में कितना कमा ले हलो द बहुत करो ना बाप रे बाप एगो हमार मरद बा मोटी लागा ना उ नतिया के गइलो ओकरो 6 महीना हो गइल हमार भैयावे के संगे आगे पीछे निकल बकर उ नतिया एगो फुटी कौड़ी ने हमरा के विदा कइलस एगो हमार भाई बा की घर के टेंशन से कितना पैसा बचा के लिए आइल बा मो तो करते कि आधा पैसा निकाल ली आधा निकाल लेती तो पटिया उटिया चढ़ावा देती बकर ना ना काय भाई की कमाई हो ना ले बल जाए तो ने सोच ले तनी बाकी भाई तो फेन से कमा ली चोरा ले आधा ले ले तो बाकी आधा ले तो भैया कोई की देखो पैसा हमार का होला भैया से मांगो तो भैया कोई की बहिनिया लालची भी है उस बढ़िया नो कि भैया के मुआ देतनी आ ना बास रही आ ना बसुरी बाजी अब सारा पैसा तो हमार हो जाई हम तो पूरा संपत्ति के ना मालिक हो जाई हम चाउर गेहूँ दाल और मैंने सब चीज किन ले पटिया पर प्लास्टर करवा ले पटिया चढ़ा के प्लास्टर घर करवा ले सब चीज करवा ले हम तो धनी हो जाए उसी का बकर 2 गो भाई में तो एगो ही ना खोड़ हुई तेगो तबे रही न आ का माइरम जनी हम तो कह फोन करियन तो कह के भैया हमार के बचाव तो थोड़े ना आइल ह बाहर बना तो बहरे ना रही ना आ माई से बतैलो नहीं कि वो से पढ़ी अब सोच मत पिए ई काम तू जल्दी कर